गोपाल पत्नी को क्राइमब्रांच तनाघना एणु तेणु प्रश्न में क्राइमब्रांच करदेला घाइला आबू सत मानिगले गोपाल पत्नी। राज्यर पूर्वतन स्वास्थ्य मंत्री स्वर्गत नव दास हत्या घटना क्राइमब्रांच पक्षरु पुणी थरे तनाघना होइछि। ब्रह्मपुर जारी होइतिबा तदंतर तृतीय दिन में गिरफ अभियुक्त पुलिस एएसआई गोपाल पत्नी को पचरा उच्चरा करिछि क्राइमब्रांच टीम। शनिवार क्राइमब्रांच ब्रह्मपुर सहर आंकुली स्थित गोपाल दास घरे तांको पत्नी जयंती दास को पचरा उचरा करने सहित बयान रेकर्ड करिछि। ब्रह्मपुर सहर में गत 3 दिन मध्य क्राइमब्रांच मोट 11 जन को पचरा उचरा करिछि। 1 घंटारू ऊर्ध्व धरी अभियुक्त गोपाल पत्नी को पचरा उचरा करिथिला क्राइमब्रांच। राज्य में पूर्वतन मंत्री स्वर्गत नव दास हत्याकांड घटना झारसुगुड़ा पर ब्रह्मपुर सहर में क्राइमब्रांच स्वतंत्र टीम गत 3 दिन धरी खोलताड़ जारी करिछि। पूर्वतन मंत्री स्वर्गत नव दास हत्याकांड घटना घटवा पूर्व यह घटना गिरफ एकमात्र अभियुक्त पुलिस एएसआई गोपाल दास सीडीआर मुताबक ब्रह्मपुर को आसीथिबा क्राइमब्रांच टीम पाखापाखी 11 जन को डाकी अभियुक्त गोपाल दास कौन कथा होइथिले से नहीं पचराउचरा करिछि। घटना दिन गोपाल निज पत्नी सहित कौन कथा होइथिले से नहीं विभिन्न विषय गोपाल पत्नी को पचराउचरा करा जायथिला। क्राइमब्रांच अतिरिक्त एसपी विजय कुमार मल्लिक नेतृत्व में जाइथिबा टीम पचराउचरा करबा परे तांकर स्टेटमेंट रेकर्ड करा जायथिबा गणमाध्यम को सूचना देथिले। या पूर्वरु गोपाल पुओ भाई और पुतुरा को मध्य पचराउचरा करा जायथिला बोली कहबा सहित इति मध्यरे गोपाल परिवार 4 जन को पचराउचरा करा जायथिबा कहिसंती क्राइमब्रांच अतिरिक्त एसपी। पूर्वतन मंत्री नव दास हत्या घटना अभियुक्त गोपाल दास गिरफ होइथिबा बेले घटनार अधिक खोलताड़ पई पुणी थरे ब्रह्मपुर को आसिछंती क्राइमब्रांच 3 जणिया टीम। क्राइमब्रांच अतिरिक्त एसपी विजय कुमार मल्लिक नेतृत्व में यह टीम ब्रह्मपुर में पहुंची तदंत जारी रखिछि। गत गुरुवार दिन क्राइमब्रांच गोपाल दास पुओ मनोज दास भाई सत्यनारायण दास और तांको पुओ प्रदीप दास को पचरा उचरा करथिला। सेपरि गतकाली क्राइमब्रांच बैद्यनाथपुर थाना रे पहुंची गोपाल दास जड़े एएसआई बंधु और जड़े ओएसआरटीसी कंडक्टर को पचरा उचरा करथिला क्राइमब्रांच। आज तृतीय दिन में गोपाल दास आंकुली स्थित घरे तांको पत्नी जयंती दास को पचरा उचरा करिछि क्राइमब्रांच। दीर्घ 1.5 घंटा धरी पचरा उचरा करिथिला क्राइमब्रांच। गत 23 तारिख में क्राइमब्रांच टीम ब्रह्मपुर में पहुंचीथिबा बेले 24 तारिखरू पचरा उचरा आरंभ करिछि। अभियुक्त गोपाल गुलिकांड करबा किछि मास पूर्वरू काहा सह फोन जोगे कथा होइथिले से विषय सेमानकु पचरा उचरा करिछि क्राइमब्रांच। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।